रिकॉर्डिंग बाय अंकित स्टूडियो। पकड़ी बाजार सिद्धार्थनगर। झर झर लोर झारे, झर झर लोर झारे, अवतारो आई ये विधाता हो। बतावा ना करो ना कैसे जाई ये विधाता हो। बतावा ना करो ना कैसे जाई। झर झर लोर झारे, झर झर लोर झारे, अवतारो आई ये विधाता हो। बतावा ना करो ना कैसे जाई ये विधाता हो। बतावा ना करो ना कैसे जाई। कामन कसूर भइल भारत में आई बा। बड़े परेशान पियम बनत ना दवाई बा। कामन कसूर भइल भारत में आई बा। बड़े परेशान मोदी बनत ना दवाई बा। ऐसे में जिंदगी कैसे, ऐसे में जिंदगी कैसे कटले कटाई ये विधाता हो। बतावा ना करो ना कैसे जाई ये विधाता हो। बतावा ना करो ना कैसे जाई। रोगवा के खौफ में सा पूरा संसार हो। कुछ बुझात नइखे जिए के आधार हो। रोगवा के खौफ में ता पूरा संसार हो। कुछ बुझात नइखे जिए के आधार हो। घर में समैया केहू, घर में समैया केहू केतना बिताई ये विधाता हो। बतावा ना करो ना कैसे जाई ये विधाता हो। बतावा ना करो ना कैसे जाई। राइटर किशन जी फसले जाके परदेसावा। रोई रोई भेजा तारे हमके संदेशावा। भगवान ओ राइटर किशन जी फसले जाके परदेसावा। रोई रोई भेजा तारे हमके संदेशावा। कहा तारे अर्जुन कैसे, कहा तारे अर्जुन कैसे गीतिया गवाई ये विधाता हो। बतावा ना करो ना कैसे जाई ये विधाता हो। बतावा ना करो ना कैसे जाई।